सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राहुल गांधी के लोकसभा सदस्यता फिर से हो गेल बहाल। 137 दिन बाद राहुल गांधी पहुंचलन संसद। दिल्ली से जुड़ल सेवा बिल राज्यसभा से भी हो गेल पास। जाति आधारित गणना मामला में हाई कोर्ट के फैसला पर दखल अंदाजी न कैलक सुप्रीम कोर्ट। अगला सुनवाई 14 तारीख के कैल जाए। लोकसभा में आज से अविश्वास प्रस्ताव पर हुए चर्चा। बैजनाथ धाम मंदिर में सोमवारी में उमड़ल भारी भीड़। राष्ट्रीय हथकरघा दिवस पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देश में बनल सामान के बढ़ावा देवे के कैलन सभे कोई से अपील। मणिपुर में कर्फ्यू में देल गेल ढील। दिल्ली एम्स के एस्कोपी कक्ष में लगल आग, बाद में काबू पा लेवल गेल। लंदन के सड़क पर हैंडलूम के बढ़ावा देवे लेल हैंडलूम के साड़ी पहन के 700 महिला सड़क पर उतरलन। पुर्तगाल के जंगल में आग लगे से पुर्तगाल के तापमान 40 डिग्री के आसपास पहुंच गया। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के भेजल जा सका है रावलपिंडी के आइडियाला जेल। ताइवान पर हमला के तैयारी में है चीन, ऐसा लोग अनुमान लगा रहलन है। ब्रिटेन में लेक्चरर सवे कर दलन हड़ताल, जेकरा से कॉपी जांच न होवे से डिग्री न भेटा रहा है। मोहड़ा प्रखंड के एगो गांव मोहड़ा है, जहां के कुइया और चापाकल से सालों भर पानी गर्म निकले है। गया जी में शुरू होयल दोसर राजा कर्ण राज्य स्तरीय तीरंदाजी प्रतियोगिता। खिजरसराय के एगो मिल में सेंधमारी करके चोर चोरा ले गलन 8 बोरा सरसों। और अब कुछ खेल के समाचार। भारत वेस्ट इंडीज के बीच तीसर का T20 match आज। सीरीज और साख बचावे लेल भारत के ई मैच जीतना है जरूरी। एशियाई चैंपियनशिप ट्रॉफी हॉकी में भारत दक्षिण अफ्रीका के हरा के सेमीफाइनल में जगह बना लेला। महिला फीफा वर्ल्ड कप में नाइजीरिया के हरा के इंग्लैंड क्वार्टर फाइनल में जगह बना लेला। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज बिहार के कैकन जिला में हो सका है पानी। आज बूंदाबूंदी हो तो कल भारी बारिश के है संभावना। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।